तो जो छा मतलब तो इन माल मारन में नथी रहण चाही। किस्मत मुझी बाह में तुझो बेड़ियो आए पर मुझे मन में मुझे महबूब जो गड़ियो आए। मुझो मन मुझी सुप्रिया जी सुन सा सिबल ते सुमरा। ई तो छा पई चाही मारवी चरी थी आई छा बादशाह जे पाछे का परे थी चाही। छा तू रानी थी न महल में नथी रहण चाही। छा तू बादशाह जी दौलत के धिकारी पई बादशाह के धिकारी पई। हीडिस ही गया गट्टा ही वे सबका मा तोला खणी आयो आया। उमर मुझे मारुन जी रीत आए जो सोने जी सेण मटाए। बाकी मुझो भाग त मलीर जी मिट्टी में रखल है। आऊं तो जे न बेस वगत करे पांजी अबान ओड़ाए लोई न लाइंदस। अरे देस मां तो के पांचो कर तो चाया तो सा